बनारस से आए हे, शब्द खराब करथे, नेता बेईमान हे, भ्रष्ट हे, अतका कहे के जरूरते नहीं हे, बस नेता हे। नेता हे बोलबे त समझ में आ जाथे कि नेता का हे। आज का नेता अपने बाप की कसम खाता है तो पड़ोसी मर जाता है। ये संकट हे। मोला कहात रहिस हे कि आपके छत्तीसगढ़ में कविता सुनने की परंपरा है कि नहीं? मैं कहेंव, बेटा, हमारे यहाँ कविता सुनने की भी परंपरा है और गाने की भी परंपरा है। छत्तीसगढ़ एक अइसन राज्य हे, जहाँ कोनो पैदा होए तभो गाथे, कोनो मर जाए तो गा गा के रोथे। यही होथे। आज के दिन तोर ददा होतिस बेटा, अपन दुख ला मैं रो डारतेंव ना। जइसे मरार के गोभी फूले बेटा, तइसे तोर ददा ला टोपी खुले ना। गा गा के रोथे। ये हमर परंपरा हे। आज के दिन तोर ददा होतिस बेटा, अपन दुख ला मैं रो डारतेंव ना। जइसे मरार के मिर्चा फूले बेटा, तइसे तोर ददा ला मेछा खुले ना। गा गा के रोथे। हमर परंपरा, हमर गीत, संगीत, कला, साहित्य एक धरती हे। ये मैं हर बार मैं एमा उल्टा ही हूँ, एक मतलब। हेलो, हेलो, गेला में लगा दो। मंच पे रवि तिवारी जी बैठे हैं, ओकर सेल उतर गया। मंच पे रवि तिवारी जी बैठे हैं। आपको शायद पता है कि नहीं, आप जानते हैं कि नहीं जानते हैं, आप मन में बहुत कम झन जानत होही। रवि तिवारी जी तीन चार फिल्मों में भी काम किए हैं, विलेन का रोल किए हैं और आज एक नायक का रोल कर रहे हैं श्री सीमेंट में। बांगर सीमेंट महंगा नहीं, सस्ता नहीं, महंगा लेकिन बहुत अच्छा। ये जो सिद्धांत लेकर चलने वाले भाई ने छत्तीसगढ़ की धरती में किसी छत्तीसगढ़िया ने अगर प्लांट स्थापित किया तो उसका नाम रवि तिवारी होता है, जो मंच पर बैठे हैं। एक बार जोरदार उनके सम्मान में हम ताली बजा सकते हैं, क्योंकि हमारी मिट्टी के किसी सपूत ने अपने शौर्य और अपने विवेक का निर्णय लिया और विवेक से इतना बड़ा प्लांट स्थापित किया। विकास होंडा के पंडाल में मोर एक अभी नया किताब आए हे, मोर पड़वा गंवा गे। मोर किताब हे, आप मन ओला चाहो तो आप ले सकत हो। विकास होंडा के पंडाल के पास शायद कोनो धरे हे। पाकिस्तान के बात करत रहिस हे, पाकिस्तान ला डरे के कोनो बात नहीं हे। पाकिस्तान के जतका आबादी उतना हमर जेल में कैदी। कैदी मन ला छोड़ देबो, जाओ तुहर सजा माफ। अउ पाकिस्तान से डरे के कोनो बात नहीं हे। पाकिस्तान हमर कुछ नहीं बिगाड़ सके। पाकिस्तान ला तो हमर गांव के दू झन माई लोगन निपटा देथे। बर्तन मांजत मांजत एक झन रोतइन दूसर ले किहिस, ये रोगहा, नवाज शरीफ में ना कीरा परही कीरा। तो दूसर किहिस, पहली कीरा ले तो पूछ परही के नहीं। हमर पाकिस्तान हमर का बिगाड़ी? पाकिस्तान कुकुर, अमेरिका खर्रू कुकुर। पाकिस्तान कुकुर, अमेरिका खर्रू कुकुर, दुनों देखत हे भारत डहर टुकुर टुकुर। ते देखे ये बात में दम हे, फेर खंबा के ऊपर गोड़ मत उठाबे, खाल्हे म बम हे। पाकिस्तान हमर कुछ नहीं बिगाड़ सके। एक चीज आप जान लो, जेन पैदा होथे तेन मरथे। अगर मोर जन्म तिथि 8 अगस्त 1955 हे, तो मोर मरे के कोनो तारीख हे। हिंदुस्तान के जन्म तारीख का हे, कोई नहीं जाने हिंदुस्तान कब पैदा होइस। हिंदुस्तान आदिकाल से हे, वो अनंत तक रही। लेकिन पाकिस्तान के जन्म तारीख हवे 14 अगस्त 1947, जब ओकर जन्म के तारीख हे, तो ओकर मरे के भी तारीख हे। ये पाकिस्तान हमर कुछ नहीं बिगाड़ सके। और जब से मोदी जी प्रधानमंत्री बने हैं, पाकिस्तान में तो साले हगीज के बिक्री बढ़ गे। वो का करही अमेरिका, वो का करही पाकिस्तान? एक झन मोला कहत रहिस हे काली, ये मोदी जी देश विदेश बहुत घूमथे। मैं कहेंव, बात ला समझस नहीं बाबू। जब चना बोए जाथे ना, तो ओकर चारों डहार रखवारी बर कांटा लगाए जाथे। रखवार घलो रखथे अउ कांटा घलो लगथे, कोनो माल मवेशी खुसर के खा मत दे फसल ला। छत्तीसगढ़ नहीं, पूरा हिंदुस्तान के एक चाय बेचने वाला जब हिंदुस्तान ला आजाद कर दिस, तो ओकर चारों डहर बैरिकेड लगात हे घूम घूम के, अमेरिका, नेपाल, पाकिस्तान, चीन, कि हिंदुस्तान के अंदर कोई घुस नहीं सके। चीन के राजदूत से हाथ मिलइस, थोड़ा देर तक हलात रहिस, तो ओकर पीए बोलिस मोदी ला, "छोड़ दो साहब, मेड इन चाइना है, साले उखड़ जही।" वो काबर बराबरी करही, चीन हमर बराबरी करही? मोला एक झन कहत रहिस, दिल्ली में भी कविता पढ़त रहे, "आप यहाँ हास्य का कविता सुना रहे हैं और चीन हमको आंख दिखा रहा है।" मैं कहेंव, "साले ओकर आंखी अतका छोटे, खुदे नहीं दिखत हे, हमला का आंखी दिखाही?" वो एक झन लड़का रहिस हे, सुहेला के पढ़त रहिस दिल्ली में, एक चीनी टूरी संग लपर छपर हो गे, बिहाव करके ले आइस। ओकर ददा पूछिस, "कोन हे रे?" "तोर बहू हे बेटा," अइसे। "तोर बहू हे ददा," अइसे कहा। "अतेक के बे, एकर सेकंड पीस कहाँ हे?" चीनी मन नानकुन रहिथे, रामायण गुटका सही छोटे छोटे। एकदम साले गला खतम होथे त डायरेक्ट कमर वाला, पते नहीं चले कतेक छोटे हे। एकर सेकंड पीस कहाँ? "सइघो हे ददा, सइघो हे।" 4 दिन तरिया म नहाइस, मर गे। पूरा कठल कठल के रोवे। ओकर ददा किहिस, "रो मत बेटा, मेड इन चाइना माल ज्यादा दिन नहीं टिकय।" ये हमर का बराबरी करही? ये चीन, ये पाकिस्तान, ये अमेरिका हिंदुस्तान की बराबरी नहीं कर सकते, जहां ऐसे जवान बैठे हैं जो हिंदुस्तान की रक्षा कर सकते हैं, जो ऐसे क्रांतिवीर बैठे हैं जो छत्तीसगढ़ की माटी को शौर्य से आंदोलित कर सकते हैं, वो देश कभी गुलाम नहीं हो सकता। देश हमेशा स्वतंत्र रहेगा और कोई उसका कुछ नहीं बिगाड़ सकता। एकर से ज्यादा चमचागिरी मैं तुम्हारी नहीं कर सकता। आइए, अब मैं उस शायर को बुलाता हूँ जिसे बहुत लोग सुनना चाहते हैं। शायर के मतलब ये बतला दों मैं तोला, ये प्यार के बात करते हैं, इश्क, मोहब्बत, प्यार। हालांकि हमारे यहाँ छत्तीसगढ़ में ये कोर्स के अंदर नहीं चले। हमारे यहाँ प्यार व्यार वाले बात नहीं रहे। ककरो ककरो संग लफड़ा चलिस भी ना, तो 2-4 दिन बाद जब ओकर बिहाव होवइया रहिथे, तो ओकरे ददा आके बोलथे, "चलो घर चलो, बहन की शादी में काम करना है," अइसे कहिके ले जा लेथे। अउ बिहाव के बाद जेकर संग प्यार के चक्कर चलत हे, उही टूरी हर जब रेडीमेड के दुकान में मिल जथे, त अपन लइका ला देखा के बोलथे, "मामा जी को नमस्ते करो।" तो हमारे यहाँ प्यार के कोनो क्राइटेरिया नहीं है, हमारे यहाँ प्यार अइसने होथे। छत्तीसगढ़ में संस्कार होथे, छत्तीसगढ़ में प्यार नहीं होय। काबर यार, लव मैरिज के बात करिस, अरेंज मैरिज के बात करिस, मोला किहिस लव मैरिज करे। मोर से पूछत रहिस एक झन, ये लव मैरिज अउ अरेंज मैरिज, अरेंज मैरिज मतलब जेन ला दाई ददा मन करथे, तेन अरेंज मैरिज हे। हालांकि दाई ददा मन हमेशा अच्छा नहीं करे। ये हासिम फिरोजाबादी के बिहाव नहीं होत रहिस, टूरी देखे बर गिस, तो ये दे डहार टूरी बैठे रहिस, ये डहार ये बैठे रहिस, ओकर ददा खड़े रहिस। थोड़ा देर सोचिस, "अरे लड़का लड़की को अकेले बैठने देता हूँ," चल दिस। ये दोनों बैठे एक दूसर ला मोटरो मोटर देखत, ना वो बोले टूरी, ना ये बोले। थोड़ा देर बाद हासिम बोलिस, "बहन जी, आप कितने भाई बहन हैं?" किहिस, "चार रहेन रे, अब तें आगे हस, पांच हो जाते हैं।" तो प्यार के चक्कर हे। हमारे यहाँ प्यार दूसरे ढंग से होता है, हमारे यहाँ प्यार वैसे नहीं है। हमारे यहाँ संस्कार के साथ प्यार होता है। हम तो कॉलेज में, स्कूल में पढ़त रहेन, पान ठेला म खड़े रहन, टूरी मन जाय, खांसन, अइसे लहुट गे तो ठीक, नहीं लहुटी तो दूसरा ट्राई। अरे झगड़ा है, दूसरा तो नहीं। तुम एक ठन के पानी ऊपर लग रहे, कौनो कोई दिक्कत ही नहीं है। ते नहीं हो सही, अइसे चलत रहिस हे। लेकिन आजकल तो कोनो हाथ लिख के मर जथे। अच्छा, का होथे, जब कोनो टूरी ककरो टूरा के बात ला नहीं माने, तो टूरा सबले पहिली जाके बाथरूम में लिखथे, "टीना, I love you." जैसे टीना साले अउ कहीं नहीं जाही, लेकिन बाथरूम में जरूर जाही। तो प्यार इतना सस्ता हो गया। प्यार बहुत महंगी चीज है। प्यार वो है जो राधा ने कृष्ण के साथ किया, प्यार वो है जो रोमियो ने जूलियट के साथ किया, प्यार वो है जो हीर ने रांझा के साथ किया। अब के प्यार कुछ नहीं है। आज तो पहिली का रहिस हे, प्यार होत रहिस हे तो कबूतर रहिस हे। पहिली ये बैठे हैं हमर बहिनी मन, दाई ददा, माता, चाची, काकी मन, वो जमाना में चिट्ठी चले, आजकल तो साले मिस कॉल चलत हे। ते मिस कॉल कर दे, वो आ जाही, एको पैसा खर्चा नहीं है, मिस कॉल में काम हो जाथे। अउ आइडिया के तो बहुत बड़े आइडिया है, वो पटाय के काम आथे आइडिया। बीएसएनएल तो अइसन हे कि ओमा लगनेच नहीं है कुछ, लगा चाहे लगनेच नहीं है। आइडिया अइसन हे। पहिली का रहिस हे, चिट्ठी लिखे जाय। पोस्ट कार्ड लिखय अपन भांटो ला, अपन जीजा ला, अउ ओमा फूल से, कलर से शायरी लिखय, गाना लिखय। जा रे पत्र चमकते चमकते, जीजा जी को कहना नमस्ते, नमस्ते। अब जमाना बदल गया, अब तो कबूतर जा, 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 पहले प्यार की दूसरी चिट्ठी तीसरे को दे। ये प्यार बदल गया, इश्क बदल गया, मोहब्बत। लेकिन जो शायर इश्क, मोहब्बत, प्यार की शायरी करता है, जो हिंदुस्तान नहीं, हिंदुस्तान के बाहर, पाकिस्तान, अरब, कतर, अबू धाबी में जिसने अपने नाम का, अपने परचम का शोहरत, अपने यश का परचम फहराया है, उसे पूरा हिंदुस्तान हाशिम फिरोजाबादी के नाम से जानता है। सोहेला की धरती में।